अलग पार्टी तैयार हुई है तो उनका उनका डिसीजन वो है इतना ही समझता है कि प्रफुल्ल जी को दो साल और मिल गए दो साल तो और मिल गए उन्होंने वो डिसीजन लिया है महाविकास आघाड़ी में सीट शेडिंग का जो मसला है वो कहाँ पर अभी तक पहुँचा है और ये आठ सीटों को लेकर के क्या मामला अभी बैठता हुआ है नहीं नहीं महाविकास आघाड़ी का तो डिस्कशन हमारा शुरू है चर्चा शुरू है अभी हम अगले हफ्ते में इकट्ठा बैठेंगे और वो आ, हम सब सुविधा देंगे उसमें कोई प्रॉब्लम नहीं वो जल्दी जल्दी हो जाएगा आ, हम फेब्रवरी के अगले हफ्ते में वो डिसीजन पूरा करेंगे कोई प्रॉब्लम नहीं सर एक एक सवाल कि जो पहले कव, जिसको अफवाह बताया गया कि एनसीपी का कांग्रेस में विलीन होना उसको लेकर ये भी चर्चा नही है की एन ने एक काउंटर ऑफर दिया है कांग्रेस को कि अगर आपने मुख्यमंत्री का चेहरा सुप्रिया को बनाया तो हम विलीन करने के लिए ऐसी कोई चर्चा नहीं कुछ नहीं है और ऐसा कोई उन्होंने भी बताया नहीं है ये ये तो आपका चैनल में आ रहा है चैनल से ही हम सुन रहे हैं जो तो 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 अलग होने के गुट को अलग होने के लिए कही जाती थी लेकिन बाद में वो सच होती थी तो ऐसा तो नहीं इस बार भी आप ऐसा ये बिल्कुल सच नहीं है सर चंद्रकांतरे जो नामांकन की प्रक्रिया है नॉमिनेशन की वो चल रही है इससे पहले कांग्रेस के विधायकों की मीटिंग बुलाई गई थी कितने विधायक शामिल हुए कितने हमारे सभी विधायक जो है वो हमारे साथ में है कोई प्रॉब्लम नहीं है जो दो चार लोग नहीं थे तो कुल किसी के घर में शादी है किसी के अलग प्रॉब्लम है किसी का कुछ बीमार है थोड़ा तो ऐसे प्रॉब्लम वो मेरी परमिशन लेके यहाँ नहीं थे बाकी कोई प्रॉब्लम हमारे विधायकों में नहीं है सीएलपी की मीटिंग ठीक से हुई और हमने नॉमिनेशन भी किया है अब हमारा उम्मीदवार तो अगर हो सकता है कि अन हो जाएगा नहीं तो हमारी तैयारी भी है जो दो दिन के शिविर है अभी क्या उसको आप आत्मचिंतन शिविर मान रहे आत्मचिंतन होगा वो तो करना पड़ता है कि जो आज आज की स्थिति है देश की स्थिति है राज्य की स्थिति है हमें जो पार्लियामेंट के इलेक्शन के लिए आगे जाना है ये सब की तैयारी के लिए वो शिविर है तो वो चिंतन तो भी, भी बोलेंट है नाही नाही हो दो चार लोक नाही थे तर उस, पास आहे आमच्या याच्यामध्ये जी काही आहेत सर्व ती सर्व आज एक तर तीन चार लोक नव्हते तर त्यांचे माझ्या पत्र आहेत आणि काही ना काही कारणानं ते थांबलेले ते माझी परवानगी घेऊन ते थांबलेले त्यामुळे अडचण कोणतीच नाही आमचे चव्वेचाळीस उमेदवार चव्वेचाळीस आमचे आमदार आमच्या बरोबर आहेत कारण दिले नाहीत असंही म्हणलं जाते कारण नाही काही नाही माझी परवानगी त्यांनी घेतली आणि त्यानंतर ते गैरहजर राहिलेत सातत्यानं खालावत चाललेली आहे सरकार त्यांच्या प्रतिनिधीकडे त्यांच्या बघत नाही खालावते नाही गांभीर्यानं सरकारनी पाहिलंच पाहिजे नेमकं काय आश्वासन त्यांनी मागणी काय केली सरकारनं आश्वासन स्वतः जाऊन काय दिलं आणि त्याची पूर्तता होण्याच्या संदर्भातल्या जर अडचणी असतील तर त्या दूर केल्या पाहिजे परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांची तब्येतीची काळजी ही घेतली पाहिजे आणि मा माझी तर विनंती आहे की त्यांनीसुद्धा स्वतः आणि त्यांचे सहकारी असतील त्यांनीसुद्धा जरंगेजींच्या तब्येतीची काळजी घ्यावी सुप्रीम कोर्टाने आज इलेक्ट्रॉनिक स्पष्ट केलं ऐतिहासिक निर्णय तो आहे आणि तो गोपनीय पद्धतीनं बॉन्ड्स होत होते एकाच पार्टीला बॉन्ड जात होते असं चित्र आपल्याला त्यामध्ये दिसतं आहे एक ऐतिहासिक अशा प्रकारचा तो निर्णय आहे हे आपल्या सगळ्यांनाच मान्य करावं लागेल शिबिराचं आयोजन आहे लोणावळा इथे आमचं शिबिर आहे दोन दिवसाचं शिबिर आहे पदाधिकारी सर्व एकत्र त्या निमित्तानं राज्यातले येणार आहे लोकसभेच्या ज्या निवडणूक आहे त्या तयारीच्या दृष्टीनं त्याचा